श्रीलघुविष्णुसहस्रनाम स्तोत्रम् अलम नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत्। शृणु मे पार्थनामानि यश्चतुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः। दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः। विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा। अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः। आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः। श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा। एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत्। क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये। नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयम्। राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम्। उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अलम नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत्। शृणु मे पार्थनामानि यश्चतुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः। दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः। विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा। अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः। आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः। श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा। एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत्। क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये। नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयम्। राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम्। उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अलम नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत्। शृणु मे पार्थनामानि यश्चतुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः। दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः। विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा। अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः। आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः। श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा। एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत्। क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये। नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयम्। राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम्। उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अलम नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत्। शृणु मे पार्थनामानि यश्चतुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः। दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः। विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा। अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः। आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः। श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा। एतानि मम नामानि
विद्यार्थे ब्राह्मणः पठेत्। क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये। नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयम्। राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम्। उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत्। शृणु मे पार्थ नामानि यश्च तुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः। दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः। विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा। अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः। आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः। श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा। एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत्। क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये। नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयम्। राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम्। उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत्। शृणु मे पार्थ नामानि यश्च तुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः। दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः। विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा। अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः। आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः। श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा। एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत्। क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये। नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयम्। राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम्। उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत्। शृणु मे पार्थ नामानि यश्च तुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः। दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः। विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा। अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः। आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः। श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा। एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत्। क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये। नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयम्। राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम्। उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत्। शृणु मे पार्थ नामानि यश्च तुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः। दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः।
विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत् क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयम् राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम् अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत् शृणु मे पार्थ नामानि यश्चतुष्यामि सर्वदा केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत् क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयम् राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम् अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत् शृणु मे पार्थ नामानि यश्चतुष्यामि सर्वदा केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत् क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयम् राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम् अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत् शृणु मे पार्थ नामानि यश्चतुष्यामि सर्वदा केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत् क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयम् राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं
युद्धे शत्रुविनाशनम्। अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत्। शृणु मे पार्थ नामानि यश्चतुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः। दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः। विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा। अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः। आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः। श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा। एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत्। क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये। नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयम्। राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम्। उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत्। शृणु मे पार्थ नामानि यश्चतुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः। दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः। विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा। अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः। आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः। श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा। एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत्। क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये। नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयम्। राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम्। उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत्। शृणु मे पार्थ नामानि यश्चतुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः। दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः। विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा। अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः। आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः। श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा। एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत्। क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये। नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयम्। राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम्। उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत्। शृणु मे पार्थ नामानि यश्चतुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः। दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः। विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा। अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः। आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः। श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा। एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत्।
क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयं राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत् शृणु मे पार्थनामानि यश्चतुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत्। क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयं राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत् शृणु मे पार्थनामानि यश्चतुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत्। क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयं राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत् शृणु मे पार्थनामानि यश्चतुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत्। क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयं राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते। इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम्। अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत् शृणु मे पार्थनामानि यश्चतुष्यामि सर्वदा। केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः विश्वक्सेनो वासुदेवो
हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत् क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयं राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम् अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत् शृणु मे पार्थनामानि यश्चतुष्यामि सर्वदा केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत् क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयं राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम् अलं नाम सहस्रेण केशवोऽर्जुनमब्रवीत् शृणु मे पार्थनामानि यश्चतुष्यामि सर्वदा केशवः पुण्डरीकाक्षः स्वयंभूर्मधुसूदनः दामोदरो हृषीकेशः पद्मनाभो जनार्दनः विश्वक्सेनो वासुदेवो हरिर्नारायणस्तथा अनन्तश्च प्रबोधश्च सत्यः कृष्णः सुरोत्तमः आदिकर्ता वराहश्च वैकुण्ठो विष्णुरच्युतः श्रीधरः श्रीपतिः श्रीमान् पक्षिराजध्वजस्तथा एतानि मम नामानि विद्यार्थे ब्राह्मणः पठेत् क्षत्रियो विजयस्यार्थे वैश्यो धनसमृद्धये नाग्निराजभयं तस्य न चोरात्पन्नगाद्भयं राक्षसेभ्यो भयं नास्ते व्याधिभिर्नैव पीड्यते इदं नाम सहस्रं तो केशवेनोद्धृतं स्तवम् उद्धृत्य चार्जुने दत्तं युद्धे शत्रुविनाशनम् श्रीविष्णुपुराणे लघुविष्णुसहस्रनाम स्तोत्रम् श्रीविष्णोर्पणमस्तु। ओं श्रीविष्णवे नमः।